आखिरकार ट्रांसपोर्ट कमीशन गी आटो चालकें दे सामने झुकना गै पेआ। नमस्ते, में पल्लवी कुमारी, स्ट्रेट लाइन च तुसें सारे लोकें दा मता-मता स्वागत करनी आं। All J&K auto operators association related banner दे थल्ले आटो चालकें हड़ताल कीती 29 मई गी, ते उस हड़ताल च उ'नें एह् मंग कीती सरकार कोला कि उं'दा जेह्ड़ा कराए दी लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् 33 रपेऽ जेह्ड़ी पैह्लें ही, ओह् 33 कोला 50 रपेऽ करी दित्ती जा। ते जेह्ड़े All J&K Transport Welfare Association दे जेह्ड़े चेयरमैन हे टी.एस. वजीर, उ'नें इस मंग गी बिल्कुल जायज़ मन्नेआ। उ'नें जेल्लै इन लोकें दी परेशानी गी सुनेआ ते उ'नें इस मंग गी बिल्कुल अपना समर्थन दित्ता। उ'नें आखेआ कि में तुं'दे कन्नै आं बिल्कुल खलोते दा, ते में तुं'दी इस मंग गी जेह्ड़ा ओह् अग्गें तक लेइयै जाङ। उ'नें ट्रांसपोर्ट कमीशन कन्नै बी गल्ल कीती कि ट्रांसपोर्ट कमिश्नर जेह्ड़े डाक्टर एस.पी. वैद हे, उ'नेंगी अश्योरेंस दित्ती कि तुस जल्दी तों जल्दी जेह्ड़ा इस मंग गी पूरा करो, ताकि अगर एह् मंग जेह्ड़ी ऐ नेईं पूरी कीती जाग ते जेह्ड़े जम्मू कश्मीर दी 70,000 जेह्ड़ियां गड्डियां न, कमर्शियल गड्डियां न, ओह् सारियां जेह्ड़ियां चक्के जाम उप्पर चली जाङन। ते इ'यो गल्ल कि मंग जेह्ड़ी ही, ओह् ट्रांसपोर्ट कमीशन जेह्ड़े डाक्टर एस.पी. वैद हे, उ'नेंगी इस मंग गी बिल्कुल सीरियसली लैता ते उ'नें एह्दे उप्पर इक एक्शन लैता। उ'नें आखेआ कि एह् मंग जेह्ड़ी ऐ, ओह् जायज़ ऐ बिल्कुल, ते इस मंग गी पूरा करने ताईं उ'नें बड़ा किश एह् सोचे दा बी ऐ। ते इक नमीं लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् त्यार करने ताईं उ'नें अपने जेह्ड़े ए.आर.टी.ओ. स्वर्ण सिंह ही, उ'नेंगी ओह् लिस्ट, उ'नें आखेआ कि इक नमीं लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् जारी कीती जा, परानी लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह्दी जांच कीती जा ते इक नमीं लिस्ट जेह्ड़ी ऐ, ओह् त्यार कीती जा।